नेपाल मण्डल टेलिभिजनया सञ्चारकर्मी अनुप शाक्ययात थुसिया मोती पत्रकारिता सिरपाः लःल्हाःगु दु। नेवाः प्रेस दबू नेपालं दँय्‌दसं बिया वयाच्वंगु मोती पत्रकारिता सिरपाः थुसि नेपाल मण्डल टेलिभिजनया सञ्चारकर्मी शाक्ययात लःल्हाःगु खः। ज्याझ्वःयागु प्रति प्रेमितजी, हौसलाजी। वय्‌कःयात लःल्हाकेगु। 10 दँ न्ह्यःनिसें नेपाल भाषाया पत्रकारिता ख्यलय् नेवाः प्रेस दबू नेपाःया केन्द्रीय अध्यक्ष नरेन्द्र श्रेष्ठया नायःसुइ यलया बार एसोसिएसनय् जूगु ज्याझ्वलय् भिक्षु कौण्डन्य महास्थविरं उगु सिरपाः सञ्चारकर्मी शाक्ययात लःल्हाना बिज्याःगु खः। अथे मोती पत्रकारिता सिरपाःया दाता समाजसेवी मोतीलाल शिल्पकारं सिरपाःया नगद राशि लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् मोती पत्रकारिता सिरपाः लिसें मोती हना सिरपाःया दाता समाजसेवी मोतीलाल शिल्पकारं सिरपाःया बारे जानकारी बियादीगु खः। मोती सिरपाः नेवाः भाषां न्ययेगु च्यालेन्ज वयाच्वंगु खः। वय्‌कःपिन्त छुं उत्साह, वय्‌कःपिन्त मेहनतय् लागि चाहिँ झीसं चाहिँ सम्मान स्वरूप चाहिँ याना वयाच्वनागु खः। थुकथं चाहिँ झीसं चाहिँ लिच्छवि काल न्ह्यवंनिसें नेवाः भाषा, संस्कृति, कला, सम्पदा, संगीत, भजन, नाच, गान, नेवाः जातीय परम्परा, रीतिथिति कथं न्ह्याका वयाच्वंगु। ज्याझ्वलय् सिरपाः कमिटीया कजि शाक्य सुरेनं मोती पत्रकारिता सिरपाः त्याकादीम्ह सञ्चारकर्मी अनुप शाक्यया व्यक्तित्वयात कयाः नवानादीगु खः। अनुप शाक्य, वय्‌कः छकः दनाः परिचय नं बियादिसँ, अनुप शाक्य। ला, अले वय्‌कःया छेँ चाहिँ झतापोल खः। अले अन वयाः वय्‌कःया बाः आशारत्न शाक्य थन च्वनादीगु जिं खनाच्वना, वय्‌कःया बाः आशारत्न शाक्य। अले दिनशोभा शाक्य थन दु ला, वइच्वंगु दु ला, मदु थें च्वं ला। मदु, अले अन वयाः चाहिँ वय्‌कःया जन्म मिति चाहिँ 2042 साल। अले अन वयाः चाहिँ छु का धाःबलय् शैक्षिक योग्यता वय्‌कलं बीए अंग्रेजी व पत्रकारितालय् यानादीगु, बीएड यानादीगु खः वय्‌कलं। अले अन वयाः चाहिँ छु धाःसा वय्‌कःया चाहिँ पेसालय् चाहिँ शिक्षण पेसा, पत्रकारिता व कलाकारिता चाहिँ वय्‌कःया चाहिँ पेसा दु ला। अले अन वयाः चाहिँ छु धाःसा पत्रकारिता वय्‌कःया 14 वर्ष अनुभव जुल ला। वया सिलसिला चाहिँ वय्‌कलं चाहिँ छु का धाःबलय् 69 सालंनिसें 10 वर्ष तक चाहिँ नेपाल मण्डल टेलिभिजनय् सेवा यानादिल। ज्याझ्वलय् स्वनिगःया येँ, यल व ख्वपया साहित्यकारपिन्त मोती हना सिरपाः नं लःल्हाःगु खः। ज्याझ्वलय् साहित्यकारपिं येँया भरत साय्‌मि, यलया प्रेमकृष्ण ताम्राकार व ख्वपया त्रिरत्न शाक्ययात मोती हना सिरपाः नं लःल्हाःगु खः। नेपाल भाषा मंकाः खलःया नायः लिसें सिरपाः कमिटीया दुजः ऋषि प्रसाद श्रेष्ठं मोती हना सिरपाः त्याकादीपिनिगु व्यक्तित्वयात कयाः नवानादीगु खः। हनेगु लागि नेपाल सम्बत 1156 दँ थिंलापुन्हि खुन्हु हौगः त्वालय् जन्म जुयादीम्ह, थौंकन्हय् चक्रबहिली च्वनादीम्ह झी भजन विषयलय् छगू सफू नापं भजन हालेगु ज्याय् नं च्वन्ह्यानाच्वंम्ह हनेबहःम्ह प्रेमकृष्ण ताम्राकार। अथे ज्याझ्वलय् भिक्षु कौण्डन्य महास्थविर, नेवाः प्रेस दबू नेपाःया केन्द्रीय अध्यक्ष नरेन्द्र श्रेष्ठ, बागमती प्रदेशया सांसद शोभा शाक्य, नेवाः देय् दबूया नायः पवित्र बज्राचार्य लगायतं सिरपाः त्याकादीपिन्त भिन्तुना देछानादीगु खः। झीत दकलय् तःधंगु गर्व चाहिँ छु धाःसा आः तक नेवाः ख्यलय् नेवाः पत्रकारिता पुरस्कार चाहिँ थ्व न्हापांगु हे जुइ। अनि थुकियात निरन्तरता तक थ्व कोभिडया 2 वर्ष बाहेक चाहिँ निरन्तर हे झीसं न्ह्याका वयाच्वनागु दु। अले न्हाचः नं खँ पिहां वःगु थें झीगु मुख्य उद्देश्य न्हू पुस्तायात छक्वः चाहिँ सम्मान स्थापना कालंनिसें 100 कथं न्ह्याना वयाच्वंगु। साधु, साधु, साधु। मोतीलाल शिल्पकारजुया फागु नुगःयात हाकनं छकः साधुवाद देछानाच्वना।